సౌండ్. హలో హలో, మైక్ టెస్టింగ్. రాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పద ఆనశృణ్వన్నోదవిస్య దసాదనం శ్రీ మహాగణాధిపతయే నమో నమః. ప్రణో దేవే సరస్వతి వాజేభిర్వాజనేవతి దీనామ విత్రయవతో శ్రీ మహాసరస్వత్యై నమః. హరి ఓం దీపదేవి మహాదేవి సర్వాభీష్టప్రదాయని యావత్ పూజావసానకం తావత్ ప్రజ్వలస్తిరాధీపదేవ్యై నమః. అగమార్ధం తు దేవానాం గమనార్థం చ రక్షసాం కురు ఘంటారావం తత్ర దేవతా వానరాంజనం. మహాలక్ష్మీస్వరూపిణి దేవదేవతాయే నమో నమః. ప్రార్థనపూర్వక నమస్కారం సమర్పయామి. यस्य वो नामरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलात्रयो सुन्दरनाथं सां सर्वतो जयमङ्गलम् आपदामपहत्तारं धातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी. ओं श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः. वशे पुरन्दराभ्यां नमः. देवदष्टाभ्यां नमः. सीतारामाभ्यां नमः. सर्वेभ्यो महाजनेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्परेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरुचिः पुण्डरीकाक्षाय नमः. ओं केशवाय स्वाहा. नारायणाय स्वाहा. ओं माधवाय स्वाहा. ओं गोविन्दाय नमः. अक्षतलो नमः वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अदोक्षजाय नमः. नारसिंहाय नमः. धनाय नमः. उपेन्द्राय नमः. श्रीकृष्णाय नमः. श्रीकृष्ण एते भूमिपालकाः एतेषां विरोधेन ब्रह्मकर्मसमारभे अथ प्राणायामे विनियोगः. ओं भूं भवः भोगुं स्वः ओं माः ओं जनः ओं तपः भोगुं नृत्यं ओं तस्सवितरवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. मापो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवरो मम यजमानस्य गोत्रोद्भवस्य भोगनोलगोत्रोद्भवस्य अनिलरावपूर्णामदेस्य सह कुटुम्बानां समस्तभक्तजनानां क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजयाम्यायरारोग्यैश्वर्याष्टकाम्यार्धमनोवाञ्चाफलहित्यर्थं धनकनकवस्तुवाहनचित्यर्थं वृत्तिव्यापारबुद्ध्योगादि दिने दिने अभिवृद्धिः यजमानस्य मनस्सङ्कल्पित सकलकार्यदिग्विजयाफलहित्यर्थं सकलकार्य आटङ्कदोषनिवासित्यर्थं यजमानस्य नूतन चलनचित्र प्रारंभोत्सव समये सकलदेवता परिपूर्ण महदनुग्रह प्रसादसित्यर्थं श्री महागणपति देवता महालक्ष्मी देवता सकलदेवता अनुग्रह प्रसादत्यर्थं यथाशक्तिः षोडशोपचार पूजाञ्च करिष्ये. आदौ निर्विघ्नेन प्रसमाव्याप्त्यर्थं श्री महागणपति पूजाञ्च करिष्ये.